पवन सिंह के आज के डेट में पॉपुलरिटी वो लेवल पे पहुंच चुकल बानू जहाँ पे उनकर दुश्मन भी अब उनका तारीफ करे में कोनो ना कोनो बहाने भले आवाज पहले लोग उनकर शिकायत कहीं ना कहीं कारण निकाल के करत रहे, उनका नाम पे रोटी सेकत रहे, लेकिन आज के डेट में सच्चाई बा कि अब उनका नाम पे बुराई उनका नाम पे व्यू उठावल चाहता, चाहे उनके बारे में कुछ बोल दिया जाओ जैसे चर्चा होखे लगे। कई गो आजकल बिहार यूपी छोड़ी ना, बिहार यूपी के बाहर इंडिया लेवल के कई सन न्यूज एंकर, कई सन यूट्यूबर, कई सन ब्लॉगर, जो भी मतलब एंकर वालों, कुछ लोग पवन सिंह के दारू पियला पे लड़की के लेके हर चीज के लेके सवाल उठा के कहीं ना कहीं पवन सिंह के नाम पे टीआरपी व्यू कमा रहा बा लोग। इस सच्चाई बा, दर्शक भी अब जाना था। देखिए अब केहू के रोकल ना जा सकता, लोकतंत्र सभे आजाद बा, सब कोई सबके हाथ में फोन बा, फोन में इंस्टाग्राम बा, फेसबुक बा, यूट्यूब बा, केहू कुछ भी कह सकता, एकरा के केहू कुछ झुठला ना सकता। तो लेके हाजिर बानी आप लोग के भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी, एक बार फिर से आप लोग के भोजपुरी अंदाज में एगो पावर स्टार पवन सिंह के नया रिव्यू जोन के नया गाना आइल बाटे। कौन गाना आइल बाटे? अरे अरे ओढ़नी छाती से सर गइलू करे जा धड़ गइलू ए गोरी। सुन लेनी जा, यह गाना आइल बाटे जौना गाना के नाम बा ओढ़नी ए गोरी। मतलब देखिए, जे पवन सिंह के डाई हार्ड फैन हुई, जे पवन सिंह के गायकी के फैन हुई, ओकरा खातिर तो मतलब ये गाना समझ जाए के एवरग्रीन गाना के लिस्ट में, फेवरेट लिस्ट में जा चुकल हुई। मतलब ये गाना जा चुकल, इतना शानदार गाना बा, इतना बाई लिरिक्स, बाई म्यूजिक, बाई वीडियो। अब तक मतलब देखिए बहुत कम पवन सिंह के ऐसा गाना होला से तो सब गाना ही आजकल उनकर जे भी चाहे बहुत कम उनकर गाना होला कि जौन हर चीज हर मायने में, वीडियो के मायने में, म्यूजिक के मायने में, लिरिक्स के मायने में, पवन सिंह के डांस, आजकल तो पवन सिंह के डांस तो मतलब का करे, पवन सिंह के अंदाज वाला आजकल डांस हो गया। जैसे गोविंदा के डांस रहे उनका डांस, आजकल इंडिया लेवल पे पवन सिंह के डांस छैले बाटे। सलमान खान नाच चुकल बाटे, बड़े बड़े इंडिया का स्टार, बॉलीवुड का स्टार नाच चुकल बा। तो पावर स्टार पवन सिंह में डांस स्टेप, और एक गाना के खास करके जब गाना आ रहा बा के गाना के मेन लाइन आ रहा में जो डिम्पल सिंह जी और आगे हैसी से कह के नाचत लोग आगे पीछे होके, ओह कितना मतलब कितना प्यारा वो डांस लाग रहा बा, कितना अच्छा डांस लाग रहा बा। और डांस के बाद सबसे ज्यादा गाना में तारीफ करे लायक बा लिरिक्स बा, एडिटिंग कितना बढ़िया भइल बा। एडिटिंग के एक सीन से दूसरा का सीन में जब सीन ट्रांसफर हो रहा बा, एक सीन से दूसरा का सीन में जा, दूसरा आप लोग देखो जब पहल का अंतरा खत्म होता दूसरा का अंतरा में जब डिम्पल सिंह ने दूसर कपड़ा में आवतारी, पवन सिंह दूसर कपड़ा में आवतारी, तो जब जो इफेक्ट लगावल जा रहा बा, कितना बढ़िया इफेक्ट लगा रहा बा, कितना सुंदर लग रहा बा। रियलिटी ये गाना में सबसे और खास बात बा, रियलिटी देखावल गइल बा हर चीज में। लिरिक्स में देख ली, कलम चबा गइलू, कंप्यूटर क्लास में धरेलू, मास्टरवा लड़का ताकत, नतिया कमर ताकत, छाती ताकत, ओढ़नी, मतलब ये सब चीज जौन बा हमनी के ऑलरेडी फील बा, सब कुछ देखले बा, होला कॉलेज में, कोचिंग में, मार्केट में, जो नया नया लड़का लड़की बारे उस सब में होला। कहीं ना कहीं ये लड़का लड़की गाना से अपना आपके मतलब रियलिटी से फील करियन, ऐसा लागे कि वास्तविकता में चीज हम उनका केहू ना केहू कुछ ना कुछ फील जरूर कैले हुई। केहू या तो ऐसा घटना होखत देखले हुई, कहूँ जला पिटात बाड़े लड़की के छेड़ला के चक्कर में, कहूँ जला हो कैले बड़े या लड़की केहू के मारता, ये घटना कहीं ना कहीं हमने के आसपास में देखले बन जाए, या हमनी पर गुजरल होई या केहू पे गुजरल होई। तो रियलिटी के बहुत ही गाना के म्यूजिक तो म्यूजिक होला, छोड़ी बात है म्यूजिक क्या है, रियलिटी म्यूजिक की भी धुन रियलिटी बा, पुरान धुन बाटे, सुनल होली के धुन हटे। अब कौन गाना आप लोग जरूर कौन धुन जरूर बताइम जा, ठीक बा, हमरा धुन याद नहीं खाओ, लेकिन ऐसा लगा था गाना सुनल बहुत फेमस गाना के धुन हो, वो धुन के नाम जरूर बताइम जा। लिरिक्स रियलिटी बताइए देनी है का करता। वीडियो आप लिखते हैं जो वीडियो में सीन दिखा रहा बा कि देखिए वीडियो में या तो डांस हो कर रहा, लेकिन जो पवन सिंह के हाथ से नीचे से डिम्पल सिंह निकला तारी, जो थोड़ा सा छेड़खानी हो रहा बा, साथ में बैठल वाला अचानक से पवन सिंह आगे पूछे लगा तारे आंसू प्रियांशु संगे पकड़ाई रहू, कंप्यूटर क्लास में धरे। तो इस वीडियो और डांस भी एकदम रियलिटी से मतलब एकदम संपर्क बा। तो देखे में ये चीज अच्छा लगा है वीडियो के, मतलब वीडियो हम देखत समझी कि हम 5 हाली वीडियो देख चुकल बानी, लेकिन मन नहीं के भरल। अब 5 हाली में हम पकड़ना कोई नहीं है चीज के, 5 हाली देखला के बाद यातना कुल आप लोग के बीच में कह रहा है। वीडियो लिरिक्स हर चीज जबरदस्त बा, लिरिक्स रियलिटी देखा रहा, मतलब सबसे बड़ चर्चा के विषय ही हम सब लेनी है। रियलिटी से ये गाना के म्यूजिक, वीडियो और लिरिक्स तीनों मतलब एकदम रखा तरसा। पावर स्टार पवन सिंह डांस तो सच में देखो, पवन सिंह जो करेले डांस वो अपना मूड से करेले, रियल से करेले पवन सिंह। मतलब सबसे बड़े सवाल हम रिएक्शन भी आप लोग देखम जीजी तिवारी पे हम उठैनी है कि गाना पुरान है, पहले से शूट करके गाना रखल बा। पवन सिंह हो सकता गईले ना होखस, इससे अभी रिलीज भइला चाहे जौन भइला पहले की गाना हटे, क्या डिम्पल सिंह के साथ ही शूट भइल बा। ये गाना के तस्वीर, ये गाना के फोटो बहुत पहले आई रहे, बहुत पहले, मतलब हमारा लगता जब पवन सिंह अभी सारे गामा से वो गाना आई हटे वाला, मतलब ये गाना काफी हमारे लाता साल भर था ना, लेकिन
10 महीना 8 महीना पहले से गाना शूटिंग होके रखल बा, पहले से गाना अब तक रिलीज और इतना बेहतरीन इतना बढ़िया गाना एक गाना में मतलब का कहल जाए इतना छप तक छुपा के रखले रहे। सबसे बड़ मतलब पवन सिंह के टीम से शिकायत बा, पावर स्टार पवन सिंह के डाई हेड फैन पवन सिंह का लोग खातिर फेवरेट बड़े, वो लोग खातिर मतलब 4 चांद पुरान अंदाज में ओढ़नी वाला गाना बहुत पावर स्टार पवन सिंह गईले बड़े। ओढ़नी वाला गाना जो बाटे एकदम शानदार बा, जानदार बा, वीडियो नंबर 1 बा, ऑडियो नंबर 1 बा, म्यूजिक नंबर 1 बा, कोरियोग्राफी नंबर 1 बा, लिरिक्स नंबर 1। संतोष तिवारी जी तो कहीं के नहीं के पुरान के टीम एकदम जबरदस्त काम के बा। एडिटर साहब के भी नाम हम पढ़ल जाम, पप्पू वर्मा। पप्पू वर्मा देखिए बहुत पुरान एडिटर हो, जितना भी बड़े बड़े पवन सिंह के गाना भोजपुरी के बड़े बड़े गाना होला और सबसे अब तक के इनकर ना हो को एडिटर के तो हम नाम नहीं जानते, लेकिन इनकर नाम आज भी भोजपुरी में लोग जानेला कि एडिटर में जैसे सब राइटर हवन म्यूजिक डायरेक्टर से एडिटर में केहू के जानल जाला मानल जाला तो पप्पू वर्मा का नाम जानल जाला। बहुत बेहतरीन पप्पू वर्मा कई बार तभी तो इतना बेहतरीन लागत रहे, आहा गजब गजब गजब। गोल्डी जायसवाल और सनी सोनकर, गोल्डी जायसवाल जी डायरेक्टर बड़े और सनी सोनकर जी कोरियोग्राफी के लिए बड़े, बहुत बवाल भाई लोग तो मतलब पूरा टीम एक साथ चलता। आशुतोष तिवारी जी लिखले बड़े, प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े, मिला जुला के जबरदस्त गाना बा डीआरएस म्यूजिक पे आ चुकल। आप लोग भी देखी जा, प्यारे से बात देखी जा, कौन हमारा बात से आप लोग सहमत बन जा, कौन बात से सहमत नहीं जा, का आप लोग राय दिखल चाहते हैं जा तो जरूर ये गाना के सक्सेस रिपोर्ट लेके आए। कैसन गाना चल रहा बा, कितना व्यू आवता, कितना ओमे आप लोग के बात के डिस्कस करम तो कमेंट सेक्शन में जरूर अपन बात रखम जा। मिलत नहीं अगला वीडियो में अगला न्यूज के साथ, अगला रिपोर्ट के साथ। जय भोजपुरी, एकता बना के रखी जा, जय भैया।